Ati piano hela metek vela Langing unnu natitika kaleta Oya hungak venas vela Wow. Eka uccha sarve kiyanne. Hariya mawe. ओ दुनिया के रगवाले हम दरे दी बारे मेरे नाले हम दरे दी बारे मेरे नाले अम्मी एक ऐलू ते मैं सुवास नाली कलू ले हैं Mata mana tu beli? Eh? Ya kau mete. Hari dia ada paru dia ada. Ano subuh tinggal kau biar parah dah ini. Agi asal beli dingin punji. Mata mana tu beli? Kiri aja tu hewan buru api kebal. Neka tar kaling mata api kawa ke biru itu. मुझे कांदे के मैसिन ने कुछ गाला आ कांदे के मैसिन ने कुछ गाला तहन ना क्या ने मुझे ऐसी बात भी देखने में बीबी आली जत्ता कोई थे हाँ मल्ली कौन थे मैं बात दूर पहले आ बताना कहने का यो हम वाके भी रे काली रूप में टाइम ला मरा जीवित है तो पागल हुआ नहीं तो मुकद्दे क्यों हुए अबे देख कल मामे तो ना वारुवाती से बांधुरा पहले क्या ने की बात ओए टहने का क्या निकांग गिरिये कड़ा करने के इधर आये बैलने ओए तो नहीं थी माम बांधुरा माल क्या ना तमाम में किया नहीं किया गांडी तो ना उस तरह पोले गेंबा का हुआ की मटे में बांधुरा पहले दहायक वाहन हिट डाला देना आने निका यानवादे नेक मारा चांस देखें मारा जोली बड़ी मेवा के साथी रखो डोगर मेवा के कतार करो नाम बिना रहने का लेके दे मारा में चांस देखा मैंने ना कहीं मटर बुलवा गोन्ना घुमो में तो नाना का सोला दिया ले निकालने में कांदे के गाल लगना कांदे के मालिक वाले कॉल ले काके ना जो है ना मुकदर मैं कांदे का है ना मैं बीरे के मगे खुदरा खांग है ना आ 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 Ada no. Ha ya. Ya dah terbalik dengan ni pita. Mu. Lal. Ah. Maka tu ni. Ah. Lagu mana? Ada mahatya ni. Ewa ke angkara dagan ni matang tu excitement kira tu na. Lagu mahatya tu na korang tu pula. Mang kira deh na. Oh, China urik lagi dia naga, kundera halaga tegi lagi. Om bantu? Eka, Deka, Tuna, Hatara, kau jin koran dulu. Dah hari? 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 Oh, koran ni? Koran na? Oh, kisah dia kira naga ni ni ni.